राम राम जीजी, सारी बाहणां नै हाथ जोड़ के राम राम। राम राम जीजी। एक कहाणी सुणियो जीजी। एक राजा था भाण। हाँ। और वो था जादूगर। हाँ। घणा बढ़िया जादूगर हो जाया करै, न्यू नाम था उसका। हाँ। तो एक गरीब बामण उसकै रोज आया करता या सुराई लेके। हाँ। उस सुराई कै वो मैं बड़की अर उसकै नाकू माक लिकड़्या करता वो राजा। हाँ। तो रोज भाई न्यू अचंभा आवै वो पंडित नै। हाँ। पंडित न्यू कहता, भाई राजा के आप तो गजब है। वाह। हाँ, खिलाड़ी है सो। हाँ, घणे कसूती सराहना। सुराई कै मैं बड़की ना लिकड़ जा। तो रोज एक मोहर दे दे राजा, अक मन्नै सरावै यो। बोल्या, तू रोज आ जाया कर एक बै लेके सुराई, मेरी प्रैक्टिस रहेगी और तेरा काम चल्या रहेगा। हाँ। तो रोज आण लग गया वो। एक दिन उस पंडित का भी गुआंढ मां तै किसे नै हवन हवन करवाणा था। हाँ। आट लाग गी। बोल्या, आज अपणे बेटे नै बोल्या, उसका आदू नाम था, बोल्या, आदू बेटा, तू चल्या जाएगा राजा कै, आज मन्नै तो हवन करण जाणा सै। बोल्या, ठीक सै पिताजी, कित जाणा सै, जगह बता दिए अर या सुराई ले जाइए। हाँ। अर बोल्या, उसका तो वो देखिए जादू। वो छोरा डगर गया, अर जीजी वो तो न्यू लिकड़ गी। बोल्या, बेटा किसा लाग गया? वो छोरे के मुंह मां तै न्यू लिकड़ गी, सब बन कर दियो तो। हाँ, वो तो नादान बाळक था। नादान बाळक था, और फर्क हो पंडित सा। भाई कढ्योड़ था। कढ्योड़ था। तो राजा नै बोल्या के भाई, काल तेरे उसनै भेजिए पापा नै। हाँ। फिर भी वो घर आके न उसका पापा आया पाया, बोल्या, भाई, के कह आया तू? सराया होगा तन्नै राजा, हाँ। तेरे तै मोहर ना दी। बोल्या, पापा, मेरे तै तो इतनी बड्डी गलती होगी, मैं तो न्यू कह आया कि सब बना लिकड़ जाए नहीं तो। बोल्या, अरे, तम तो चाला कर दिया। बोल्या, तेरे दो वैसे भाई भेज दिए राजा नै तो उसकै घरां। बोल्या, जाओ उसके पिताजी नै पकड़ के ले आओ। तो गया, बोल्या, हाँ, हाँ जी। बोल्या, ना के तो मेरे तै ऊपर जादू करके दिखा दिए ना, तो कोल्हू में पिलवा दूंगा। हाँ। और 6 महीने का टाइम सै थारे धोरै। हाँ। बोल्या, ठीक सै। दोनों बाबू बेटा जीजी कसूते चिंता में पड़ गए। बोल्या, पापा, मैं लिकड़ूंगा घर तै, कितै मैं सीख के आऊंगा। हाँ। हैं? और 6 महीने का ही घणा ही टाइम सै, मैं सीख आऊंगा, मेरा इतनी तो सै तसल्ली। लिकड़ गया छोरा। बना में जाते जाते थक गया, एक पेड़ तले बैठ गया। तो उड़ै एक घणी बूढ़ी बैठी। अरे, वा न्यू करै ना, तो उसकी वा टोकरी आरणे की भर ज्या ठाडी। हाँ। बस न्यू ए करै। हाँ। उन्नै सोची, या तो जरूर जादू जाणै सै, या न्यू हाथ करै सै, ईकी हेल भर या भी जादूगरणी है सै। सहज सहज उसकै धोरै गया, बोल्या, माता जी, आप जादू, आपके ये किस तरह भर ज्या आपकी या टोकरी? बोली, ए बेटा, के बूझेगा, तू न्यू बता कुण सै? बोल्या, मैं तो न्यू ए कर्मां का मार्योड़ सूं। अर मन्नै तो इसा लागै सै, जादू जाणो सो के आप न्यू न्यू? बोली, हाँ बेटा। बोल्या, मन्नै सिखा देगी? बोली, चाल मेरे घरां। डटणा पड़ेगा तन्नै 4-5 महीने। जीजी नै घरां लेगी वा बुढ़िया, रोज एक जादू सिखा दे उसनै। उसकै जवान लड़की सी सुंदर, और यो भी सा सुथरा। हाँ। ये आपस में इनका मन आ गया। मन आ गया। बोल्या, बेटा, वा छोरी बोली, मैं तो ये तै ब्याह करवाऊंगी। वो ये खूब जादू सीख गए दोनों। हाँ। तो बुढ़िया बोली, बेटा, 5 महीने हो गए, अर इब तम जाओ, ना तो वो कोल्हू में पेलेगा, तेरे माँ बाबू की जान बचाओ। हाँ। हैं, और ये जादू लिए सीख, हाँ। और नट नटनी का भेष कर ल्यो, और रास्ते में जितने गांव आवैं ना, ये दिखाते जाइयो। हाँ। और विदा कर दिए जीजी उसनै वे। हाँ। बोली, तमनै 1 महीना और लाग जाएगा, पाँच तो हो गए। हाँ। वो रास्ते में खूब दिखावां अपणे खेल। हाँ। तो राजा धोरै न्यू खबर पहुंच गई, बोल्या, एक इसा नया जोड़ा सै, इसे इसे जादू दिखावै सै। हाँ। हाँ, तो राजा बोल्या, भाई, महल में ल्याओ रे। महल में ल्याओ। अर बोल्या, सारे खबर करो और एक दिन तारीख धरो। हाँ। उनका तो देखणा पड़ेगा। वो खजाना नाम करवा दे। राजा नै तो जीजी अपणा पूरा सारा ऐलान करवा दिया। हाँ। और वे भी पहुंच गए और उसके माँ बाबू भी पहुंच गए। हाँ। फिर बोल्या, हाँ बेटा, बोल, के दिखाओगा? बोल्या, मैं तो है ना, इसा दिखाऊंगा, मैं ऊपर जाके और मर्योड़ नै जिंदा कर दूं। हाँ। राजा कै झटका लग गया, अक यो तो तेरे तै ऊपर पाओगा तो। हाँ। बोल्या, भाई, दिखा, के करेगा? हाँ। बोल्या, एक पर एक शर्त सै। हाँ। मेरी या पत्नी तेरे राणी तै घणी सुंदर सै। हाँ। और तू इसनै कसम खा के बहन बणाऊं इतनै। हाँ। इस पै वो नहीं करना चाहिए कुछ भी, तेरी भाई गलत नजर ना आनी तेरा नीत ना डूबनी चाहिए। हाँ, नीत नहीं डूबनी चाहिए। बोल्या, कती नहीं, मैं नेम करके ना, मैं अपनी बाहण बणाऊं सूं, तू अपना कर जादू, कौन सा करेगा। बोले, वो सूत ले लिया, एक का बन्यू फेंक दिया, वो दिख्या ए ना कित, ऊपर रह लिया। हाँ। वो सूत नै पकड़ के ऊपर चढ़ गया। चढ़ गया। और दिख्या ए ना जी, जी। बोल्या है ना, एक बोल्या ऊपर है ना, दो सेना लड़न लाग रही सै, उनका मैं देख के फैसला करूंगा। हाँ। तो राजा देखे के बाव है, के बाव है। वो तो आवे ना ऊपर तो फिर खून के न्यू लोथड़े से आए। हाथ गेरा। हैं, ना, चीख सुनी, और फिर वे खून के लोथड़े नीचे आए ना, सब कै न्यू जच गया, छोरा तो मर लिया। मर लिया। हाँ। उन जी, जी चुग की बेर अर्थी बांध दी। हाँ। बोल्या, इब राजा का भी न्यू हो रही कि इब के करूंगा मैं, या भी पूरी बिरचेगी। हाँ। अरे, इके माँ बाबू भी उत रह लिया ऊपर। हाँ। फिर वो अर्थी बांध ली, तो वा भी ने बोली, मैं सती होंगी। हाँ, गैल सती ना, गैल सती होंगी। हाँ। लेके जी, जी उन्हें जला के आए। हाँ। उल्टे आवे थे, तो इतना वो उतरण लाग रहा सूत पकड़ के, हाँ। नीचे आ गया। हाँ। फिर राजा बोल्या, भाई, चाला है तू तो जादू। वा भी नटनी थी ना, वा पहले आके राजा के भीतर चली गई। वा भीतर बांध दी उन्हें, जाला तो न्यू कैसे आप ही बांध दी को, जादू तो बांध दी को करके। वो बोल्या के मेरी पत्नी कित सै? राजा बोल्या, वा सती होगी, मैं कित तै ल्याऊं? बोल्या, झूठ मत बोल, तेरे भीतर जाके देख। उसने बेरा था, उसने। हाँ, भीतर जाके देखा तो वा तो न्यू बांध रखी नाग पासे में, राजा का सिर लग गया। बोल्या, भाई, कती तू तो जीत गया अर मैं हारया। हार गया। है, और उस ताईं तो जी, जी, महल और जमीन, वो सब कुछ दे दिया। और ने बोल्या, तू जो यो जादू, इसका जादूगर का तू सिखावेगा ही। हाँ, जो और भी बच्चा नै, सब नै। हाँ। तो आखिर में राजा नै हार मानी। हाँ। बोल्या, भाई, मन्नै तो अपनी कला पे इतना घमंड था, करणा नहीं चाहिए। हाँ, तो अक मैं इसा सूं, मैं सुराही माँ का लकड़ ज्या, लकड़ ज्या। तो वह जब बात कहा करन ना, शेर नै सवा शेर को मिल जाए। शेर नै सवा शेर मिल गया। नहीं, घमंड नहीं करना चाहिए। घमंड कर गया वो अपनी कला के ऊपर कि मेरा यो घमंड का फल सै। घमंड का फल सै यो। ठीक। तो जीजी उसनै ये आँख खोल दी राजा की। बात या सै कि अपने जो भी कुछ आवे तो अपनी कला का घमंड कर घमंड मत करियो। इसतै तो या सीख मिले। इसतै या सीख मिले। राम राम बेबे।